जिन दिमाग खराब कर दिया, माँ नू कती बोले भेज दूंगी, नी ना बाबू पंचायती बन जा है। छड़े छुड़े न्यू गेर गार के जांदे रहे, न्यू कोन सोचे भी लगाणे सै कि ना लगाणे, डांगर ढोर का नुकसान सै कि ना सै। आ जाण दे उसने, घरां मिल गया ना तो मुश्किल मैं दे ही बढ़ाऊं। गाम के कती बाहर जाना है, हैं? सच्ची इब भी कोन बोला? क्या है? कि मैं नवा कट जाए कुत्ता। अरे। हैं? सच्ची इब भी कोन बोला तू? ए! सच्ची बोलण लग जा रे। तू सच्ची बोल रहा है? राजेश। हाँ। मेरे कानी मुँह कर। के है यो? के हो गया? अरे, तू तो जमा पाछे पड़ गया इस छोरे के। पाछे कोनी, मैं यो सच नहीं बतावा ना। इसने ढूंढूं कोनी ना मैं। हाँ रे, तू बता सच्ची। के? यो के करके आया है? के कर दिया? ये थोबड़ा सिर मारे तेरा। छेड़ा को मैं कोन छेड़ता। सच्ची बता। सच्ची बता। सच्ची बता दी मैंने। अरे तू बैठ, खड़ा हो राजेश, खड़ा हो, राजेश, खड़ा हो। मैं मारूंगी राजेश तेरे। मारना नहीं। यो सच्ची भी बताऊं मैंने। तू खड़ा हो, खड़ा हो। सच्ची बता दी मैंने। सुनो। छोरा, मेरी आंखें में रड़ के तू सच्ची बता दे, मैंने सब किमे कर रखा तेरे खातर। हाँ भाई, दारू पी के आया है? और के करूँ? दारू नहीं पीता, के करूँ मैं? बेटा, यो काम करण तै पहला मेरी घेटी में गूंठा दे देता। माँ, घेटी में गूंठा तो राम ने दे रखा है। ना, हैं? बड़ा इस नालायक ने नहीं सोची, तेरा भाई तेरे खातर क्या कोनी करता। इसका ना लखा, तू मेरे का लखा। मन्ने तेरे पे इतनी उम्मीद थी, अक मेरा बेटा साम लेगा। बेटा, ये दुख तो मैं देखती आऊं थी सदा के। अरे, तन्ने मेरे बारे में एक बार भी नहीं सोची, हैं? तू याद कर, तेरा बचपन मन्ने क्यूकर पाल्या है। गोदी में तू, सिर पर टोकरी, लोगां की कपास चुग चुग के, लोगां की नाली समार समार के, खेतां में मजदूरी कर कर के, अरे मन्ने तू पाल्या है, अक मेरा बेटा होया गाभरू, मेरे कंधे से कंधा मिला के ने, अर घर बसावेगा। हाँ रे, तेरा यो डोल बेटा, हैं? डोल के होगा माँ, इस तै फालतू? ना बेटा, इस तै फालतू के डोल होगा? ना, एक बात तो माँ, मैं है ना, सारी बात बर्दाश्त कर सकूँ। आज ती है ना, इसकी सारी गलतियां मैंने पर्दा गेरा है, पर इसने है ना, झूठ बोली ना, मेरा झूठ बर्दाश्त नहीं। और बाकी मैं दारू पीने का तो तन्ने न्यू बेरा है, एक तो वो तन्ने इसी भागवान मेरे गेल लगा दी लेके, हैं? सारा घर का बोझ ठा के इतना मैं थक लिया, कितना कमाऊंगा मैं? बेटा, तू न्यू सोच, तेरी माँ ने कितना कमाया है, तू इतना में हार गया। इबे तो तेरी माँ के कंधे भी कोन टूटे हैं, अर तन्ने यो काम कर दिया। मैं हाथ जोड़ के कहूँ बेटा, मन्ने नी बहुत दुख देख लिया। इब वा बिगानी जाम्योड़ी सै, तू वो ए दिन जो मन्ने देखे, वो ए दिन मन्ने फेर दिखाण लग रहा है। माँ, मेरा झूठ बर्दाश्त करूंगा, मैं सारी चीज बर्दाश्त करूंगा। यो आज है ना, इसने एक झूठ बोली है, तड़के कोए कांड करया है, तो कड़े तै भुगतूंगा मैं? अरे तेरा के बालक सै यो। माँ, ये भी बालक बराबर का हो रहा है, और इसने जिम्मेवारियां का एहसास कोनी आया। ठीक है, एक बात है ना, बस के कहूँ मैं, कुछ कैसे कहूँ? देख। के रामायण मचा रही है? क्या? हाँ? कि मैं रामायण पड़ जाए, पड़ जाए, पड़ जाए। सारे न्यू कहा करें, मूसे के जामेड़ो बिल खोदे, तो हो गया शुरू बिल खोदना। दारू पी रहा सै यो। अरे, ये कद तै काम शुरू कर दिए? वाह। तन्ने तो झेल लिया था, इन्ने क्यूकर झेलूंगी, दो दिन पाछे ये और पीण लगेगा। होगी है पैड़ी चढ़नी शुरू। अरे नहीं, तो बड़ा बेटा हो गया। मन्ने यो घोड़े वर्गा दिखे। चल भाग। ओ, देखी मैं ना बाबू, तै पड़ जा। आ गए ना। तू बोल ना, पड़ जा। ठीक सै, तन्ने मैं मारा, सही कर रहा है। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत, हैं? ओ। बेटा, बाबू बेटा, घरां लिया करो बोतल। हाँ, बोले। थोड़े दिन में यो भी बोतल पंचायत में तो लिया करे, सत्यानाशी, डूब के मर जा, हमने मेरी नाक कटवा दी। मैं तो मेरे क्यूकर दाबे पड़ी थी ढूंढ दे। अरे, ये लोग कौन सा सीख गया तू? के करा मतलब? हाँ? तेरे तो सीखे सै। के करा, कड़ जावां? कड़ जावां? तेरे अरे, नशा मार का बोला, नशा का छोड़ा है, नहीं छोड़ा का? तन्ने छोड़ दिया बाबू, तन्ने छोड़ रखा ना, नशा मार का। के बात होगी? के कर रहे हो आप? ये होता अरे, मैं तेरे तरह, तू मेरे तरह होता। पल्ला, पल्ला जमा हाँ। के बावली दे रहा। माँ जी के ऊपर लड़न लग हाँ भाई। गई, धोरै खड़ी। हाँ भाई, भीतर। चलो भीतर। भीतर। रे राजेश, बेटा तेरे आगे हाथ जोड़े। भाई, इस घर में बसा बसा रहने दे बेटा। माँ बस ले आयो, ये लक्ष्मी नहीं कौन बस आप समझा देंगे मामा, तुम चल रहे हैं। डूब के मर जा कलम वाले, है क्यों? मेरी बात सुन ले, यो घर का नाश तन्ने कर रख्या है ना, तेरा ऊपरला काढ्या कमाण खातर, अरे छोटा तन्ने छाती करा लिया, ठीक? दुनिया के टाबर कमावैं सैं, मैं देखूं, मेरा लहू जला है, मेरा पीणा कारण यो है। ना मेरा दारू ब्याह कर रखी। अरे बदल में। चल रोटी खा ले। और घाल के ल्याण दे तो घाल ल्या, ना तो उसने अपने लाल ने खुआ, जा। मैं तो सारे अच्छे लगे सैं। चल। माँ, लिया ए। ले, खेत में जावां, छड़ देखी बन गई। ले आऊं रे। ले। बैठ जा। उरै ना जा, सिराणा कानी बैठ। अरे के हाँ, ना उरै ना, ना उरै ना जा, उरै ना जा। ये अपना हरियाणवी कल्चर। माँ, ये तेरी सिखाई हुई चीज सै कि आप तै बड्डे का मान करया करें। हाँ बेटा, कितने दिन मान करेगा? एक बात बताऊं माँ? हाँ। जब तक जीऊंगा ना, हाँ। मैं तेरी सेवा करूंगा। देखिए। तू मन्ने बहुत अच्छी लगे माँ। हाँ, अच्छी तो लागूं, इतने रोटी पो के दूं बेटा। बहू हाथ की रोटी खाण लग जाएगा ना, माँ अच्छी कोनी लगे करे। छोटोड़ी माँ आ जाएगा, छोटोड़ी। ना माँ, छोटोड़ी माँ की रोटी कौन घाल के दे? माँ घर आए तो जा रही है, आ जाएगी। बहू आया पाछे ना बेटा, माँ वाले सारे फर्ज भूल जाएगी। ए माँ, तू किसी बात करे है? तेरा कर्जा है ना, अगर मैं मेरी खाल की जूती पर आ दूं ना, तो भी कोनी उतरे। ना बेटा, मन्ने खाल की जूती कोनी चाहिए, मन्ने मेरी आंख्या के हांडदे दिखो ना, उसे में शांति है। तो माँ, तेरी आंख्या आगे रवांगे हम। माँ, ये तू बार बार आंख्या में आंसू ना लिया कर। अगर तेरे बेटे कोनी दिसवांदी, अगर आंख्या में आंसू आ गए ना, तो महाराज इसका कोई जीना कोनी। बहुत उम्मीद है तेरे ते, अर मेरी उम्मीद टूट गई ना, तेरी माँ मर जाएगी। माँ, किसी बात करे तू? तेरी उम्मीद कोनी टूटण दूं मैं। ठीक, तन्ने तेरे बेटा भरोसा कोनी के? तेरा बेटा है ना, मर जाएगा, पर तन्ने धोखा कोनी देगा। देखो बेटा, वो तो वक्त बताओगा। माँ, बखत देख राख्या है, तन्ने जितनी मेहनत करी ना, हम पाले हाँ, मेरे एक एक दिन याद सै। ठीक सै, तू रोटी खा ले, खेत में चले जा, तड़का बहू ले आइए, ठीक। ठीक सै माँ, ठीक। ले माँ। जा बे। बड़ी मुश्किल तै बेटे गाभरू होए। दुनिया न्यू कहा करदी, अक या लुगाई इन छोरे नै छोड़ के जागी, इतनी दारू पीवे इसका आदमी। मन्ने जितने ताने सुने ना, मेरे स्याले हो गए आज। मालिक सच्चा, मेरे बेटे की जिंदगी लाइए, इनकी जिंदगी में कोई दुख नहीं आवे। मन्ने चाहे इतने और दुख दे दिए मालिक सच्चा, मैं सह लूंगी, पर मेरे बेटे ना सुख तै बसे। आज क्यूकर आणे का बेरा कोनी। यार, तू गुड़गांव लाग रहा है ना? हाँ। उस कंपनी में मेरी बात कर ले यार। भाई, उड़े पक्की कोनी बता सकता, ले भी सके हैं, नहीं भी ले सके, बाकी तेरे पे हो भी कोनी वो काम, भट्ठी वाला काम है। मेरा भाई, चाहे भट्ठी के मैं बाड़ दूँ तो भी कर लूँगा, यो घर है ना। हाँ। तेरी कसम भाई, मेरा बाबू भी मन्ने परेशान करी जा है। और मेरे ला भाई भी यार, मेरी माँ के मरने हो गए यार, मेरे चक्कर में। अच्छा। अरे भाई, चाहे किसा ए काम हो यार, तू बात कर ले भाई यार। चलो, मैं कर लूँगा फिर, लेकिन पक्की नहीं जा सकता, 10 एक हजार रुपये तनख्वाह दे इसके। अरे 10 के चाहे किम्मी दे दो भाई, मैं इस घर तै लिकड़ना चाहूँ यार। अच्छा, चलो, मैं करवा दूँगा फिर बात। चल ठीक है, याद करके करिए। सेठ तै बात कर लें फिर। याद करके करिए। ठीक है भाई, ठीक है बड़ा। ठीक है प्रदीप, हाँ? ठीक है भाई। अरे इंद्राला तू। हाँ ताई। किमे काम धंधा भी करे सकूं, हांडा गट्टे भिड़ांदा गलियां में। ताई, मन्ने लग गई नौकरी। नौकरी? हाँ, अरे मन्ने मिल जाएगी तोली ए छोकरी। नौकरी तनख्वाह में मिलेगी छोकरी? ताई, मैं एक आदमी को ला रहा हूँ। अच्छा। अरे ब्याह में आजकल ये रथ रथ कोनी, ये घोड़े जुड़िया करे। हाँ। वो काम है। न्यू बोल्या भाई रथ ने संभाल लिए, और जो ये नाचनी 10 के, 20 के, 50 के बगावने, ये चुग लियो। अरे। हाँ ताई। तू घोड़े साम लेगा? ताई, वहाँ पैड़ी रथ पर चढ़ जावा ना, अकेले खींचनी है। उतना तो उनकी लगाम भी न्यू कूद के पकड़नी पड़ेगी। ताई, अच्छे रसगुल्ले खा लिया, पा मटर पनीर खा के इनमें। बाबा। बैठ जाओ बाबा। हाँ, बस आ गया था मैं ताई तो। हाँ। शुक्र लिया बेटा ते दादा। बाबा। हाँ। बताइए वो। हाँ बेटा रोशनी, ये छोरे की दुकान करवा दे, नौकरी नाकरी सै कोनी भाई आजकल। मार दुकान बढ़िया चल जाएगी। अरे बेटा, दुकान तो बढ़िया चल जाएगी, फिर दुकान बने भी क्यां की? पीसे चाहिए दुकान में। तो बेटा, पीसे की चिंता ना कर, तैं दुकान करवा दे, पीसे मैं आप दे दूंगा। पीसे तो दादा नू के थम दे दोगे, फिर पीसे तारने भी तो पड़ेंगे। मेरे तो ये चार टुंगड़ी थी, ये तो बेच के ना मैं ये टैन गिरवा ली, और ये कान्या में ये और पड़े, ये और कहो तो मैं तो ये तार के दे दूँ। तो मैं काम नहीं करूँगा के दुकान में माँ? मैं तार दूंगा। बेटा, घबराण की जरूरत कोनी, अर तन्नै बथेरी इज्जत कमा राखी सै, तो इज्जतदार लुगाई सै, ते छोरा कहा था, बोले, मैं तार दूंगा पीसे तो, मेरे तै बतला के आया था यो, आई समझ में? यो तो मैं कहूँ था, तार दूंगा रुपये मैं। चिंता करने की जरूरत कोनी तन्नै। ठीक सै बेटा, तेरे बाबा पे लेके पीसे और सामान ले आइए। देख, मन्नै तो बेरा कोनी के के गेर कर। ठीक सै तो। और यो के काम आओगा, यो भी गेला मंगवा दे। चला। ठीक सै। ठीक सै बेटा, मैं चाय बना ल्याऊँ। ना भाई, मैं चाय तो कोनी पिया ना, चाय ना बनाइए, मैं कोनी पिया ना चाय पानी। आ जाओ बा। राकेश। हाँ भाई। के करण लग रहा है? किमे ना, सामान ल्याया था भिवानी तै, वो जचाण लग रहा था। सामान, तन्नै ठोक दी दुकान है। काम ठीक सै ना? ठीक सै भाई। बढ़िया? हाँ। मैं नू कहूँ था, 200 रुपये दे दे। 200 रुपये कित तै दूँ मैं? इब तो सामान लेके आया हूँ भाई। देख ले, गल्ले में पड़े होंगे, बच रहे होंगे, सामान में सारा का सामान लिया। कोनी मेरे पे तो, माँ पै ले लेंदे। अरे माँ कन कोनी ना, रोज की रोज कोन देवा पीसे, नाट जा, रोले करण लाग जा, मांगू जी दे। के करोगे तुम? मन्नै उसके देणे हैं ठेका वाला के 100 रुपये, फिर सिर दुखण लाग, रात नै बेरा नी किसा गोड़ा प्या दिया उसने, सिर पाटण लाग। यार, तम भी भाई है ना, रोज का काम हो गया है। भाई कोनी मेरे हाथ में यार, दे भाई। तो ले, गल्ला में तो कोनी पाऊंगा फिर। ले, ये 100 रुपये मेरे को, 200 कोनी फिर। 100 ए? 100 ए हैं भाई। हाँ, कम पिया करो भाई। काम धंधा लागा, इतना नहीं पीनी पड़ेगी। काम धंधा लागे पाछै देखूंगा मैं। ये 100 तो जान दे, खोस लेगा मेरे कन यार, मेरे उधार करेगा कि नहीं? चलो ठीक सै तो भाई। हैं? ठीक सै, जल्दी चले जाइए वरना। ठीक। ठीक। घर चले जाऊंगा मैं। ठीक। सुनो के? हाँ बोल, के कहती? देख्या आपने घर में, माँ नै भी कितना प्यारा लागे वो और बाबू नै भी कितना प्यारा लागे। इब तो कोई किमे ना कहंदा उसतै, जब तै दुकान खुल गई। फिर के हो गया? तो दुकान खुल गई तो अच्छी बात है, घर का खर्चा चलाना लग रहा, सारा काम वो करे। समझते कोन्या, यो लाड प्यार रपिये तै हो रहा है, उसतै कोनी हो रहा। इब रपिये कमा के ल्यावे वो, इज्जत उसकी, तेरा तो किमे ना रह रहा है घर में। क्यों, मेरे क्या हो रहा है? सब किमे, अपना काम चलना लग रहा है, तो टाइम पे मन्ने पीसे मिलना लग रहे, कोई घूंट सूंट मार के आऊँ पौवा सुबह के, आप दे दे पीसे। तन्नै नू कोनी दिखता कि वो क्यों देवे है तन्नै दारू के रपिये? तन्नै खराब करण लाग रहा है वो। कल नै अपणे बालक होंगे, नू तो देख ले, उननै के देंगे आपां। देख ले, इब भी सुधर जा। अरे सुधरण नै बिगड़्या कद था, मैं तो सुधर्या साधर्या हूँ। तू नू देख, अक अपणे जमीन है, हाँ। उसमें तो होंगे दो हिस्से, हाँ। और दुकान उसकी एकले की, दुकान के रपिये वो एकला राखै है। फिर के बात होगी तो? ये बावला बोझड़ा पल्ला पड़ गया। किमे समझ में आओगा कि ना आवे? अरे कितना समझाओगी, मैं तो सारी समझी बैठा हूँ, समझ समझ के ये दिन आ गए। तू और के समझाना चाहो, वा बता दे, मैं तो या समझाना चाहूँ। मैं समझाना यो चाहूँ सूं कि दो पीसे आपां भी जोड़ लेंगे, वो दुकान पे कब्जा कर ले, और जब तेरी हिम्मत ना होती हो बात करण की तो मन्नै बता दे, मैं कर लूंगी माँ बाबू तै बात। घणी चौधरण बनन तो रहने दे, बात कर लूंगी। ठीक, दुकान अपनी सै, कब्जा करना क्या लागत है उसमें? शिक्षा देने लागी है, बोले मैं कर लूंगी बात माँ बाप तै। कोई जरूरत नहीं कि फालतू बात करने की, बोल बाली पड़ जा आराम से। ठीक सै ना? थारा तो पल्ला ही कोनी पड़े। तू सो जा ना यार, माथा खराब ना करे, और माँ आगे जिक्र ना करिए, ना बाबू आगे। ठीक सै। यो मानना चाहे ना माने, लेकिन बात तो एक बार मैं करके ही रहूंगी।